बनाणिये का, लेखक का, कवि का के मतलब है, अगर जिस सार पे चल दिया, उसे सार पे दूर तक, आखिरी तक उसे सार पे चालो, और रास्ते में और चांचड़ी पाड़ दी, उसको हम कविता नहीं मानदे। किस मौके की बात, तो सभी देवता इकट्ठे हो रहे लंका में, ये तो सबने बेरा ही है। तो रावण, वहाँ तो देवतियां की महफिल बैठी है, रावण श्रीलंका में को मकान में को घूमण लाग गया और उसने सारा नक्शा देख्या उस लंका का, और बाहर निकल के तो आगे खड़्या होके फिर वो क्या तारीफ करे है, ले सुनिए। सार, सार हो है। लंका अजब उतारी रै, धन विश्वकर्मा तेरा ध्यान। ड्योढ़ी भीतर चार चौक, जगमग बिंदरवाळके में, आतिथि का रहन सहन, गलीचा पंडाल के मां, धन माया के लिए बोरा, खजाना पत्ताल के मां। 10 फुट ऊंचा बंध्या चौंतरा, ऊपर फर्श गलोरी चाया, 33 करोड़ देवता बैठे, सबके ऊपर छप्पर छाया, बीच के में हवन कुंड, जिस पर जाता भोग लगाया। चंदन चौकी न्यारी रै, जिस पे बंचते वेद पुराण, या लंका अजब उतारी रै, धन विश्वकर्मा तेरा ध्यान। तो दूसरा नंबर, बावड़ी में 71 पैड़ी, कंचगिरी की जाए रही, बीच में पाणी का चश्मा, गोरां गोते लाए रही, गुफा में तै सुरंग उठाई, पर्वत ऊपर आए रही, झांकी जंगले हवा कस, चौखट 360 लागी, लंगर के लिए खुली बैरंग, पंगत परमानेंट लागी, रात्रि नै दीप जळैं, समुंदर में लाइट लागी, चौक पे गरड़ सवारी रै, जिस पे खुद बैठे भगवान, ये लंका अजब उतारी रै, धन विश्वकर्मा तेरा ध्यान। रेता माटी पैरं टैना, बंधी रबड़ की सड़क पाटी, आब हवा घूमण के लिए, झूला घल रह्या शौक बाटी, तीन मंजिल पे जिन्ना चढ़ रह्या, संगमरमर की आड काटी, एक तरफ नै महल जनाना, चकचांदी के थांब खड़े, रैस के में पील चोस, हरे लाल नगीने जड़े, झुमक्यां में जंजीर लटक री, ऊंचे नीचे फूल पड़े, पिलंग के पास अलमारी रै, शीशे में दिखे शान, ये लंका अजब उतारी रै, धन विश्वकर्मा तेरा ध्यान। अगवारे पे डाट खड़ी, चूड़ी की कढ़ाई कैसे, 400 मण की जोड़ी चूल, तांबे की चढ़ाई कैसे, गेट ऊपर बैल ना दिया, चित्तन झोल अढ़ाई कैसे, सोरण के में लटपट लंका, झोल फेर दिया सारी पर कै, गलत गोले जाली तोड़ी, छज्जे की किनारी पर कै, पाले राम के मोर कुकावें, सोने की अटारी पर कै, को म्हारी शिल्पकारी रै, हम विश्वकर्मा की संतान, ये लंका अजब उतारी रै, धन विश्वकर्मा तेरा ध्यान। जय हिंद। तो नानक जी ने भी कह्या है, अक जाति का मान मत करिए गुवारा, जाति से जागता विकारा। कौन किस जाति में कौन नहीं होए और कौन कौन होए और किस पे के के कला थी, ले सुनिए। न्यारी न्यारी कला होई, सब जाति नै यश पाते, जगत में कर्म को बड़ा बताते। रामचंद्र जी कौन थे? जो त्रेता के अवतार होए। श्री कृष्ण जी कौन थे? जो राधे श्याम मुरार होए। गुरु नानक जी कौन थे? जो माया परंपार होए। पूरी मंजिल पे पहुंच गए, कौन महात्मा बुद्ध होए। कई देशां में इष्टमान ईसा मसीह शुद्ध होए। कौन थे वह हजरत मोहम्मद, जो अल्लाह खुदा खुद होए। बीसवें बीस होए विश्वकर्मा, युग युग में कला दिखाते, जगत में कर्म को बड़ा बताते। कौन थे वह हरिचंद, कांसी पैर उतारी जिसने। कौन थे वे मोरधज, धरी कंवर पै आरी जिसने, प्रहलाद भगत होली में बिछ गए, दे सै राम जुआरी जिसने। कौन थे वे कैसे भगत, कौन थे वे, हाँ, वो बंद करिए। कौन थे वे नरसी भगत, हरनंदी के भाती होए। कौन थे सुदामा जी, श्री कृष्ण के साथी होए। कौन थे वे बीदर भगत, दासी पुत्र जाति होए। धन्ना जाट किसान होए, खुद कृष्ण बैल चराते, जगत में कर्म को बड़ा बताते। कौन थे धनत्तर वैद, दर्जा फर्स्ट क्लास होया। कौन थे वे नामदेव, जो परीक्षा में पास होया। खुद मालिक ने ड्यूटी दई, नंदा नाई दास होया। कौन थे वे कैसब भगत, कौन सजना माली होए। कौन थे वे सजन कसाई, जो असरां की पड़नाली होए। कौन थे ख्वाजा पीर, कौन रांझा पाली होए। उस वाल्मीकि के लेख देख, उस वाल्मीकि के लेख देख, जो आगे की लिख जाते, जगत में कर्म को बड़ा बताते। कौन थे विवेकानंद, विदेशां ने तकमा लाया। कौन थे वे देश कबीरा, जिनको कहते जय जलाया। कौन थे वे रविदास, जो ब्रह्म ज्ञान की पदवी खाया। कौन थे वे रविदास, जो ब्रह्म ज्ञान की पदवी पाया। भीलनी के झूठे बेर खाए, जिनकी जाति भील होए। पानी ऊपर पाथर तिरगे, किसके नल और नील होए। विश्वकर्मा की पड़नाली में पाले राम संडील होए। मालिक के घर एक, किसे की जात वर्ण ना चाहते। जगत में कर्म को बड़ा बताते, न्यारी न्यारी कला हुई, सब जाति ने यश पाते। जय हिंद।